जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे दक्ष रोहिड़ा। मां सेकेंड बी में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां तव्हांखे हिकु बेत ॿुधाईंदसि। छो कर नंढड़ो, छो कर नंढड़ो, छो कर नंढड़ो, छो कर नंढड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथ सचनि में छटी प्यारी टिक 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 टिक, हथ सचनि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो। हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो, अरे वाघू, हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो, संदसि पुठाई आयो तकिड़ो, संदसि पुठाई आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु छोकिर दौड़ियो, बिजलीअ वांगुरु छोकिर दौड़ियो, इजो थी वाघूअ खेसि नोड़ियो, इजो थी वाघूअ खेसि नोड़ियो। सेकीअ में आयो नींगर, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं, शींहं मथसि आयो टपो ॾेई, पर छोकिर चालाकी कई, पर छोकिर चालाकी कई, एकदम लेटी पियो धरतीअ ते, मथां की आई होठ छटीअ जे, मथां की आई होठ छटीअ जे। शींहं मथसि आयो टपो ॾेई, पर शींहं मथसि आयो टपो ॾेई। जय झूलेलाल।